नजर दौड़ाए के। तो देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम बघेल अउ राज्यपाल प्रदेशवासी मन ल होली के दिहिस बधाई अउ शुभकामना। सब्बो नागरिक मन के सुख, समृद्धि अउ खुशहाली बर करिस कामना। प्रदेश म अवैध निर्माण ल नियमित करे बर राज्य सरकार जल्द लाही नवा नियमितीकरण नियम। अगस्त 2016 तक अवैध या छोटा मोटा खामी वाला हजारों निर्माण, जेमा घर, दुकान, व्यावसायिक कॉम्प्लेक्स अउ अन्य तरह के निर्माण हे शामिल। ओ लंबित प्रकरण ल नवा नियम म वैधानिक रूप देहे के अपनाए जाही प्रक्रिया। छत्तीसगढ़ म कोरोना मचात हे हड़कंप। शनिवार के 3162 ले जादा मिले हे नवा मरीज, 11 लोगन के होइस मौत। दुर्ग, रायपुर, बिलासपुर सहित 10 जिला म कोरोना करत हे तांडव। धमतरी जिला म न्यूज़ 36 के खबर के होइस असर। रेती के अवैध तरीका ले खनन अउ भंडारण के खबर प्रमुखता ले देखाय के बाद जागिस प्रशासन। जांच करे पहुंचिस तहसीलदार अउ खनिज निरीक्षक। होली म जबरन रंग लगाए वाला अउ मुखौटा पहन के गाड़ी चलइया मन ऊपर होही सख्त कार्रवाई। हुड़दंग करइया मन ऊपर भी रही पुलिस के नजर। शराब के लत करिस मां बेटी के रिश्ता ल दागदार। शराब के नशा म रात भर सुते रहिस मां। भूख के कारण दुधमुही लइका के निकल गइस प्राण। कोरोना के बाढ़त मामला के बीच रोकथाम के जागिस उम्मीद। प्रदेश भर म 1 लाख ले जादा लोगन के होइस वैक्सीनेशन। अचानकमार टाइगर रिजर्व म फेर होइस हिरण के अवैध शिकार। हिरण के मटन के संग आरोपी होइस गिरफ्तार। रायपुर नगर निगम के सभापति प्रमोद दुबे ड्रम बजा के घर म ही होली मनाए के करिस अपील। विधानसभा चुनाव प्रचार बर गए रहिस असम, लहुटे के बाद नियमानुसार खुद ला घर म ही करिस आइसोलेट। सीएम भूपेश बघेल के संसदीय सलाहकार राजेश तिवारी ला कांग्रेस ह दिहिस बड़का जिम्मेदारी। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के सचिव करे गइस नियुक्त। बाढ़त कोरोना संक्रमण के चलत प्रदेश के सब्बो जेल मन म कैदी मन ले मुलाकात अनिश्चित काल तक करे गइस बंद। आगामी आदेश तक कैदी मन ले मुलाकात म लगाए गइस रोक। जेल मुख्यालय ले सब्बो जेल मन ला करे गइस आदेश जारी। कोरोना संक्रमण ल देखत हुए इंद्रावती भवन म रंग गुलाल म लगाए गइस प्रतिबंध। मास्क नइ लगइया अफसर मन ऊपर कार्रवाई के दिए गइस निर्देश। आगामी बोर्ड परीक्षा बर ए बछर परीक्षा केंद्र के संख्या म करे गए हे विस्तार, जेकर संग संवेदनशील परीक्षा केंद्र बाढ़े के उम्मीद। अतिरिक्त उड़नदस्ता तियार करही माध्यमिक शिक्षा मंडल। महासमुंद के बम्हनी गांव म खाना बनात एक महिला ऊपर करे गइस चाकू ले ताबड़तोड़ हमला। हमला ले महिला के होइस मौत। सरगांव अंचल के ग्राम लोहदा म 9 दिवसीय रामायण के होइस आयोजन। जम्मो गांव वाला के सहयोग ले करे गइस आयोजित। काफी लंबा समय ले इहां रामचरित मानस के होवत आत हे आयोजन। अंतिम दिवस कथा श्रवण करे बर आस्था के उमड़िस जनसैलाब। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल के पूरा देश म बढ़िस लोकप्रियता। देश के 100 लोकप्रिय लोगन के लिस्ट म बनाइस 26वां स्थान। 3 साल ले लिव इन म रहे के बाद युवक करिस शादी ले इनकार। युवती पुलिस थाना म करिस दुष्कर्म के केस दर्ज। बांग्लादेश ले अवैध रूप ले भारत आके चोरी के घटना ला अंजाम देवइया गिरोह ला पकड़े म आरपीएफ पाए हे सफलता। छह बांग्लादेशी मन ला बिलासपुर म करे गइस गिरफ्तार। पकड़े गए गिरोह म चार पुरुष अउ दू बांग्लादेशी महिला हे शामिल। बीजेपी सांसद सुनील सोनी ह राज्य सरकार ऊपर लगाए हे गंभीर आरोप। बीजेपी सांसद सुनील सोनी कहिस, राज्य सरकार योजना बर केंद्र ल नइ भेजय प्रस्ताव, उहें अपशब्द कहिके वातावरण करथे खराब। पीसीसी संचार प्रमुख शैलेश नितिन त्रिवेदी सुनील सोनी के ऊपर करिस पलटवार, कहिस, बीजेपी सांसद राज्य हित के खिलाफ करथे काम, केंद्र सरकार छत्तीसगढ़ के संग करे हे भेदभाव। गृह मंत्री ताम्रध्वज साहू प्रदेशवासी मन ला दिस होली के बधाई अउ शुभकामना। कहिस, होलिका दहन अउ रंग के महापर्व आप सबके जीवन म लेके आवय खुशी अउ उत्साह। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के साथ।